न्यंमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिं सकसित थ्व शान्तिराज शाक्यया ज्वजलपा दु। थौं छपु झीसं ऐतिहासिक च्वसु ज्वना वया। झीसं येँया जुजु, उबलय् जुजु प्रताप मल्लया बारे यक्वं न्यना, यक्वं गुणगान यानातःगु ब्वना। व छम्ह विद्वान नं खः, तःगुमछि भाय् सःम्ह, थःगु लाय्‌कूया अंगलय् तःगुमछि भाषां च्वयाः तःगुमछि लिपिं च्वयातःम्ह नं खः। तर मनू विद्वान जूसां वइ तःगुमछि कमजोरी मध्ये छगू कमजोरी चाहिँ मिस्त धाःसा ई चुकचुक वनीगु जुयाच्वन। थौं थन ब्वनेत्यनागु छपु च्वसु नं अथे हे मिसा ह्यः जूगु कारणं यानाः उम्ह जुजु प्रताप मल्लया ज्यान तक नं वंगु खँ च्वयातःगु दु। थ्व च्वसुइ च्वमि आर.के. निर्मल खः। थ्व विमल ताम्राकारं सम्पादन यानाः नेपाल सम्बत 1118 सालय् पिहां वःगु यःमारि नांगु पत्रिकाय् च्वंगु छपु लेख खः। आः न्यनादिसँ, व हे पत्रिकाय् चाहिँ च्वंगु लेखया शीर्षक प्रताप मल्ल व जलया हरिसिद्धि प्याखं। च्वसु थुकथं सुरु यानातःगु दु। प्रताप मल्ल धइम्ह जुजु तसकं हे विद्वानम्ह खः। विद्वान जूसां नं थुम्ह जुजुयाके गाक्क अभिमान दुगु खनेदु। छाय्‌धाःसा प्रताप मल्लं थःगु नां च्वइबलय् नांया न्ह्यःने कवीन्द्र राजेन्द्र धकाः च्वयेगु याः। अथे ला वसपोल कवि नं खः, लिसें 13गू भाय् नं सः धाइ। गुकी दसिकथं हलमान ध्वाकाय् दुगु जःदुंया ल्वहं पौयात काये फु, गुकी 15गू भाय् दु धाइ। थ्व स्वयेबलय् ज्ञान दुम्ह नं अवश्य नं खत। तर थ्व जुजु ज्ञान दयाः नं योगी धाःसा जुइ मफु, छाय्‌धाःसा स्वभावं तसकं हे भोगी जूगु खनेदु। थ्व खँ लिपा कुलावं वने, हानं भोगी जक नं मखु, तसकं असह्य ज्या नं याना जुइम्ह जुयाच्वन। अथे असह्य ज्या याःगु ज्याय् जामनः गुभाजु व लम्बकर्ण भट्टं ग्वाहालि याइगु खः। मखंया जामनः गुभाजु व भारतय् च्वंम्ह लम्बकर्ण भट्ट थुम्ह जुजुया तसकं हे चित्तय् ल्वःपिं पासापिं खः। इपिं पासापिनिगु ग्वाहालिं प्रताप मल्लं गाक्कं हे असह्यगु ज्या याःगु खनेदु। इपिं मध्ये निगू थन न्ह्यब्वये। छगू, येँया लाय्‌कू पिने च्वंम्ह काल भैरवयात छ्यं भचा थिकुन्हु बियाः मुसुं न्हिका ब्यूगु व मेगु अन हे हनुमान द्यःया चिकिचा प्वाःगु म्हुतुयात आँ याना बिज्याहुँ धाधां तन्त्र बलं म्हुतु धमाधम तःप्वाः यानाः ततःग्वःगु 7गः लड्डु ल्वसुका ब्यूगु। थ्व ज्यायात असह्य ज्या मधासें मगाः। छाय्‌धाःसा हनुमान द्यःयात हे अथे लड्डु ल्वसुके माःगु छुं कथंया छुं कारण नं खने मदु। तर काल भैरवयात अथे याके माःगु धाःसा छगू हुनि दुगु खनेदु। छाय्‌धाःसा वयां न्ह्यः उम्ह द्यः अथे छ्यं थिकुन्हका च्वंम्ह व मुसुं न्हिलाच्वंम्ह मखुसे तंम्वः ख्वाः तयातःम्ह जुयाच्वन। मिखा नं ततःग्वःम्ह, अले म्हधिकः नं तःधिकः जूबलय् ला व द्यःया ख्वाः स्वये तकं ग्याइगु जुयाच्वन। लिबाक याकःबाकः उगु लँपुं वइपिं मनूत नं उम्ह भैलद्यः खनेवं हे थारा न्हुइगु जुयाच्वन। अझ न्यने दुकथं ला उलि जक नं मखु, प्वाथय् दुपिं मिस्त ला उम्ह भैलद्यः खनाः ग्यानाः प्वाथय् च्वंम्ह मचा तक नं क्वहां वइगु हं। अथे जूगुलिं हे काल भैरव ग्यानापुम्ह मजुइकेत अथे छ्यं थिकुन्हकाः मुसुं न्हीकूगु खः धाइ। उलि यासेंलि उम्ह द्यःया मिखा ततःग्वः जूसां न्हिला भ्वय् बूगु मिखा थें जुयाः मनूत उम्ह द्यः भागिया वनेत तक नं मग्याना वन। काल भैरवयात अथे ग्यानापु मजुइके धुंकूसेंलि असह्यम्ह जुजुया मतिइ हनुमान द्यःयात लड्डु ल्वसुकेगु असह्य ज्या याये मास्ति वल मखा जुइ। अले जामनः गुभाजु व लम्बकर्ण भट्ट थें ज्याःपिं तान्त्रिक पासापिनि ग्वाहालिं हनुमान द्यःयात नं लड्डु ल्वसुका बिल। प्रताप मल्ल अभिमानम्ह जूगुलिं सुनानं थःयात भ्याः भचा जक अपमान याःसां नं सह याये मफु। छकः अथे हे प्रताप मल्लया अपमान जूगु दु। यलया जुजु योगनरेन्द्र मल्लपाखें। उबलय् योगनरेन्द्र मल्लं कुन्ति महाद्यः पलिस्था यायेत कोटि होम याःगु जुयाच्वन। उगु होमय् ल्वःमंगु खः ला गथे खः, प्रताप मल्लयात मसः तू। गुकिं अभिमानीम्ह जुजु प्रताप मल्लं तं पिकाल। अले व हे तमं थः हे तन्त्र शक्ति बल्लाःम्ह उम्ह जुजुं मेम्ह छम्ह तान्त्रिकया ग्वाहालि कयाः उगु होमय् विघ्न यायेत छम्ह हाकुम्ह सर्प जुयाः अन वन। उ खँ अन मूल पुरोहित जुयाच्वंम्ह विद्यानन्दं सीकाः उम्ह हाकुम्ह सर्प जुयावःम्ह प्रताप मल्लयात ज्वनाः बिस्युं वने मफय्क तारण तयाबिल। अले हाकुम्ह सर्पया रूप कयाच्वंम्ह प्रताप मल्ल अनं बिस्युं वने मफयाः अन हे कुंकाच्वनेमाल। उगु कोटि होमया पूर्णाहुति याइगु खुन्हु सर्पाहुति नं याइगु धकाः उम्ह सर्पयात व हे होमय् होम याना छ्वइगु जुल। उ खँ वसपोलया तसकं चित्त मिलय् जूम्ह पासा जामनः गुभाजुं सिल। व खँ सियाः थः पासा अकालं सीगु जुल धकाः मन ग्याकाः सर्प होम यायेत्यंबलय् लाक अन थ्यंक गरुड झंगःया रूप कयाः होम यानाच्वंगु थासय् वनाः सर्प रूप कयाच्वंम्ह प्रताप मल्लयात थःगु तुतिं कतकाः ब्वयावल। उकथं जामनः गुभाजुं प्रताप मल्लयात अकालं सी म्वाकाबिल। तर थ्व जुजु सीबलय् धाःसा अकालं सित। थ्व जुजु तसकं हे भोग्यम्ह नं जुयाच्वन। थ्व खँयात वया स्वसःम्ह कलाःपिन्सं पुष्टि यानाच्वंगु दु। तर उलिमछि कलाः दयाः नं न्ह्याम्ह मिस्त खंसां ल्वःवंका जुइम्ह थ्व जुजुं च्यादँ दुम्ह मिसा मचा तकं मधाः। थ्व जुजुं 8 दँ दुम्ह छम्ह मिसा मचायात बलात्कार यानाः सीगुलिं उगु पाप मोचनया निंतिं येँया लाय्‌कूनिसें ग्वलिया पशुपति महाद्यःथाय् थ्यंक शिवलिङ्ग थापना यानाः पशुपति लिक्कसं धात्थें कोटि लिङ्ग नं थापना याःगु दु। अथे हे मिसा यः जूगुलिं यानाः थुम्ह जुजु अकालं सीमाल। अले थ्व हे जुजुं यानाः 12 दँय् छकः येँ देशय् हुइके हइगु जलया हरिसिद्धि प्याखं नं हये मन्त। थथे जूगुया छपु बाखं नं दुगु जुयाच्वन। उगु इलय् जलया हरिसिद्धि प्याखं 12 दँय् छकः येँ देशय् हयाः हुइकेगु याः। उगु दँय् नं न्ह्याबलें थें प्रताप मल्ल छखे च्वनाः उगु प्याखं स्वयाच्वन। उबलय् हरिसिद्धि देवीयात आपालं श्रद्धा यामि जूगुलिं जुजुयात वरदान बीगु इच्छा यानाः स्वमि देवीपिं स्वम्ह सुन्दरी रूप कयाः प्याखं हुइकूगु स्वयाच्वनाच्वन। जुजुं अथे बांलाःपिं मिस्त खनाः ल्वःवंकाः इमिगु लिक्क वनाः म्हय् थियाः थन च्वनाः छाय् स्वयाच्वनागु, तले नु धकाः धाःजुल। तर देवीपिन्सं वये मधाः। तःकःमछि उम्ह जुजुं तले वनेत धालं नं देवीपिं वने मधासेंलि ल्हाः ज्वनाः साः वंगु जुयाच्वन। उबलय् स्वम्हं देवीपिन्सं नं अथे म्हय् थियाः सं वये मते धकाः तःकःमछि प्रताप मल्लयात पालंपाः थुइकलं नं वं मथूपः यानाः अथे ल्हाः ज्वनाः साः वंम्हय्सित देवीपिन्सं थःपिनिगु छातिइ किनाच्वंगु पशुतय् हिख्वं थीकाबिल। तर जुजुं देवीपिन्त अय्नं म्हसीके मफुत। इमिगु रूपय् जक मोहित जुयाः देवीपिन्त साः जुल। जुजु अथे हिसि मदय्क सनाच्वंगु खनाः अन प्याखं हुइकाच्वंगु नं दिकाछ्वल। अले देवीपिन्सं नं तमं मि जुयाः धाल, छ तसकं भोगीम्ह जुयाच्वन। हानं छंके तान्त्रिक विद्या स्वयाः छ तसकं अभिमान नं जुयाच्वन। व हे अभिमानं यानाः छ न्हापा हे सीत्यंम्ह खः। तर जामदह ग्वाजुं बचय् यानाः थौं तक म्वाकातल। आः जामदह ग्वाजुया परिश्रम नं सितिं वनीगु जुल, छाय्धाःसा छ अकालं हे सीम्ह जुल। छंगु राजभोग थुलि हे जक जुयाच्वन। छ विद्वान जुयाः योगी स्वभाव जुइमाःम्ह, अथे मजूसे भोगी जुयाजुल। स्वस्वंम्हमछि कलाः दतं नं छं 8 दँ दुम्ह मिसा मचायात तकं बलात्कार यात। गुकिया हुनिं उम्ह मिसा मचा सित। अज्जं छं जिमित तले नु धकाः ल्हाः ज्वनाः साः वयाच्वन। थुलि धयालि छम्ह देवीं गःपतय् ज्वन, अले मेपिं निम्ह देवीपिन्सं घ्वानाः बँय् चात्वाका बिल। उलि यानाः देवीपिं अनं हे दुछुनावन। प्रताप मल्ल छुं हे मचाय्क अन हे चतुवानाच्वन। अथे बँय् चतुवानाच्वंम्ह जुजुं अन हे हि ल्ह्वत। थुकिं यानाः उखुन्हु चा फःफुलि मलायेवं हे प्रताप मल्लया प्राण वन। थुकथं विद्वान खयाः नं मिसा यः जूगुलिं यानाः उम्ह जुजु अकालं सीमाल। अथेसां उगु जलया प्याखं हुइके हःगुया हुनिं थः बौ सीगु खनाः प्रताप मल्लया लिपा जुजु जूम्ह वया हे काय् पार्थिवेन्द्र मल्लं उगु प्याखं येँय् हुइके हये मदय्काबिल। थ्व च्वसु थन क्वचाल। पासापिं, थ्व धुंकाः आः चिचाखःगु छकूचा चाहिँ जानकारी न्यनादिसँ भाय्‌या बारे। झी मनूतय् भाय् दु थें मेपिं चाहिँ पशुपंक्षी, झंगःपंक्षीतय् नं भाय् दु ला मदु ला, झीसं चाहिँ बांलाक थुइके ला मफु। अय्नं इमिसं सांकेतिक रूपं या चाहिँ इमिसं थःकिसिमं चाहिँ सीमित रूपय् जूसां नं भाय् प्रकट यायेगु याः धकाः चाहिँ झीसं न्यनातयागु दु। खय्त ला मनूतय् नं न्हापा नकतिनि नकतिनि मनू सृष्टि जुयावःबलय् इमि भाय् मदु खः। लिपा इमिसं भाय् विकास याना हल, भाय् विकास यायां यक्व हे विकास यात। तर मनूतय्सं गथे भाय् विकास याःगु खः, पशुपंक्षीतय्सं धाःसा उकथं भाय् विकास याःगु खने मदु ला। आः थ्वया बारे थन जिं छकूचा चिचाहाकःगु छपु लेख ज्वनाहयागु दु। थ्व लेख च्वयातःम्ह पति सुनिता बज्राचार्य खः। वय्कलं थुकथं च्वयातःगु दु। खँ ल्हानाः जक नुगःया खँ थुइ धइगु बेपाय्छि खः। खँल्हाबल्हा यायेगु भाय् गबलय्निसें सुरु जुल, आः तक नं सुनानं धाये मफुनि। आः तक नं भाय् दयेगु सिमधःनि, भाय् दयातुं वयाच्वंगु दु। न्यंम्ह पासापिं, थ्व भचा पुलांगु लेख जुल ला। थुके भाय् चाहिँ नि दयेगु चाहिँ नि क्रम सुरु जुयाच्वन धकाः चाहिँ धयातःगु दःसां, आः थौंकन्हय् चाहिँ नि भाय् चाहिँ नि न्हू न्हू भाय् आविष्कार जुयावःगु ला झीसं मस्यू। तर दुगु भाय् चाहिँ नि न्हियान्हिथं चाहिँ नि ह्रास जुयावं भाय् सिनावनाच्वंगु पति चाहिँ खँ चाहिँ नि वैज्ञानिकतय्सं मेपिन्सं नं चाहिँ नि उल्लेख याना हयाच्वंगु जुल ला। आः थन चाहिँ नि हानं च्वसु स्वये। मनू व पशु दथुइ पाःगु खँ नं थ्व हे भाय्‌नं यानाः खः। खँ ल्हायेत झी मनूतय्के भाय् दुसा पशुपंक्षीतय्के मदु। अथेसां पशुपंक्षीं थःगु ग्याःगु, मतिना यायेगु, मेमेगु भावना थीथी भाय् यानाः मेपिन्त कनी। थ्व छगू न्ह्याइपुसे च्वंगु खँ खः। छम्ह खराचां ब्वाँय् वनाः न्हिपं च्वय् क्वय् यानाः क्यन धाःसा मेपिं खराचां थ्व सीके धुंकी कि अन छुं खतरा वःगु दु। थ्व खन कि फुक्कं खराचात न्हिपं तिं तिं स्वाकाः ब्वाँय् वनी, बिस्युं वनी। ताःईनं तं वल कि मैतातय्त लिना छ्वये माल धाःसा ग्यानापुसे च्वंगु थःगु फना चकंकी। अथें तुं हानं छुं नयेगु लुइकल धकाः धाःसा तुरुन्त थःगु छेँय् वइ, अले मेपिं हातय्त नयेगु गन दु धकाः क्यनेत प्याखं हुलाः क्यनी। न्हापांम्ह हां गन प्याखं हुलाः क्यन, व हे थासय् नयेगु दु धकाः सीकी। खिचातय्सं नं न्हू मनू वल कि उया जक च्वनी। भौचा लय्ताइबलय् व तं चाइबलय् थीथी कथं इमिसं फरक फरक यानाः सः पिकाइ। थथे छम्ह हे पशुं थीथी सः पिकयाः थःगु भाय् ल्हाइ। थथे मनूतय्सं नं झ्यातुगु, ग्यानापुगु, अजूचायापुगु थीथी सः पिकयाः खँ ल्हाइ, थीथी सः पिकयाः चाहिँ नि प्रकट याइ। थ्व जुल भाय्‌या बारे चाहिँ नि, सांकेतिक भाय्‌या बारे चाहिँ नि छत्वाःचा खँ। ज्याझ्वः पूवंक न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु।